आऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। मैं पनाह मांगता हूँ अल्लाह की शैतान मरदूद से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम से शुरू जो नहायत मेहरबान रहम वाला। इन्ना औहैना इलैका कमा औहैना इला नूहिन वन्नबिय्यीना मिन बअदिह व औहैना इला इब्राहीम व इस्माईल व इसहाक़ व याक़ूब वल अस्बाति व ईसा व अय्यूब व यूनुस व हारून व सुलैमान व आतैना दाऊद ज़बूरा व रुसुलन क़द क़सस्नाहुम अलैका मिन क़ब्लु व रुसुलन लम नक़्सुसहुम अलैक व कल्लमल्लाहु मूसा तकलीमा रुसुलम मुबश्शिरीन व मुंज़िरीन लिअल्ला यकून लिन्नासि अलल्लाहि हुज्जतुम बअदर रुसुल व कानल्लाहु अज़ीज़न हकीमा। लाकिनिल्लाहु यशहदु बिमा अंज़ला इलैका अंज़लहु बिइल्मिह वल मलाइकतु यशहदून व कफ़ा बिल्लाहि शहीदा। इन्नल्लज़ीना कफ़रू व सद्दू अन सबीलिल्लाहि क़द ضल्लू ضलालन बईदा। इन्नल्लज़ीना कफ़रू व ज़लमू लम यकुनिल्लाहु लियग़फ़िर लहुम वला लियहदियहुम तरीक़न इल्ला तरीक़ जहन्नम ख़ालिदीन फ़ीहा अबदा व कान ज़ालिका अलल्लाहि यसीरा। सदक़ल्लाहुल अज़ीम। बेशक ए महबूब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, हमने तुम्हारी तरफ वही भेजी जैसे वही नूह और उसके बाद पैगंबरों को भेजी, और हमने इब्राहीम और इस्माईल और इसहाक और याकूब और उनके बेटों और ईसा और अय्यूब और यूनुस और हारून और सुलेमान को वही की, और हमने दाऊद को ज़बूर अता फरमाई, और रसूलों को जिनका ज़िक्र आगे हम तुमसे फरमा चुके, और उन रसूलों को जिनका ज़िक्र तुमसे ना फरमाया। और अल्लाह ने मूसा से हकीकतन कलाम फरमाया। रसूल खुशखबरी देते और डर सुनाते कि रसूलों के बाद
اللہ کے یہاں لوگوں کو کوئی عذر نہ رہے اور اللہ غالب حکمت والا ہے۔ لیکن اے محبوب صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم، اللہ اس کا گواہ ہے جو اس نے تمہاری طرف اتارا اور اس نے اپنے علم سے اتارا ہے، اور فرشتے گواہ ہیں، اور اللہ کی گواہی کافی۔ وہ جنہوں نے کفر کیا اور اللہ کی راہ سے روکا، بے شک وہ دور کی گمراہی میں پڑے۔ بے شک جنہوں نے کفر کیا اور حد سے بڑھے، اللہ ہرگز انہیں نہ بخشے گا اور نہ انہیں کوئی راہ دکھائے مگر جہنم کا راستہ کہ اس میں ہمیشہ ہمیشہ رہیں گے، اور یہ اللہ کو آسان ہے۔ صدق اللہ العظیم۔ معزز سامعین اور حاضرین، آج ہم نے سورہ نساء کی آیت نمبر 163 سے آیت نمبر 169 تک کی تلاوت کی اور ترجمہ پیش کیا۔ اللہ تعالیٰ قبول و منظور فرمائے۔ اللہ تعالیٰ ہمیں قرآن پاک کو پڑھنے، سننے، سمجھنے اور اس کے احکامات اور تعلیمات پر عمل کی توفیق عطا فرمائے۔ دوران تلاوت اور ترجمہ اگر کوئی غلطی رہ گئی ہو تو اللہ تعالیٰ ہمیں معاف فرمائے۔ آمین۔ جزاک اللہ۔